थी मन में आवत तथी गा दो। ये आजकल टुनटुन यादव और इनका राइटर के मन में चलता। थाना बावे हमरे जमीन में गइला के बाद अब विधानसभा हमरे बा। हमरा तो ई समझ नहीं के आवत कि टुनटुन यादव के गाना बिहार के कौन प्रजाति सुनेला। अगर तोहनी लगन के मालूम बा तो नीचे कमेंट में बता द। बिहार में एगो कहावत बा कि कलयुग में ना तोहर केहू अपन दोस्त बा ना केहू अपन दुश्मन बा। इहे कहावत खेसारी लाल यादव के राइटर अखिलेश कश्यप के ऊपर बैठा था। माने इतना दिन से खेसारी लाल यादव ला काम कैलन, इनकरा वजह से जान पहचान मिलल, अब खुद हीरो बने चल दिल बारे। काहे से कि एमे पैसा नु मिलता। पैसा ही पैसा होगा। हाँ तो अब तनका मनीष कश्यप के बारे में भी देख लेवल जाओ। तो 4 तारीख के बिहार बंद होके वाली रहे तो ओकरा ऊपर मनीष कश्यप बोलत आ रहे कि हॉस्पिटल के डॉक्टर टाइम से ना पहुंची, नर्स ना पहुंची, स्टाफ ना पहुंची, एम्बुलेंस बंद हो जाई। तो एगो माँ खातिर बिहार के कई गो माँ के नुकसान आ प्रॉब्लम झेले के पड़ी। हॉस्पिटल का स्टाफ हॉस्पिटल पहुंच रहा है कि नहीं पहुंच रहा है, हॉस्पिटल का सफाई कर्मी हॉस्पिटल पहुंच रहा है कि नहीं पहुंच। तो शायद मनीष कश्यप के ये बात पता नहीं है कि देश में कोनो भी स्टेट बंद होकेला तो उतर के डॉक्टर, एम्बुलेंस या फिर कोनो भी इमरजेंसी वाला काम होकेला उ बंद ना होकेला। तो तनका मनीष कश्यप के भी देख लेवे के चाहिए कि हम जौन बात बोलतानी उ सही बा कि ना। अगर ये बात मनीष कश्यप के माई के बारे में केहू बोल देले रही तो ई का से का कर देले रहतन। भोजपुरी के सभी सिंगर सुधर सकता, अश्लील गावल छोड़ सकता, लेकिन एगो सिंगर कभी ना सुधर सकता चाहे दुनिया एने से ओने काहे ना हो जाओ। अभी ले तो तोहनी के मालूम पता चलिए गल होई कि हम काना सिंगर के बारे में बात करतानी। अरे ऊ है चोली या ढोड़ी स्टार।